निकाल तोरी बहन करा के बकरी खसी बेचल ओ भाई बकरी खसी बेचबो ना बेचब। ए मर्दे बेचा चाहे ना बेचा तो सामान रखो उसी। प्रणाम चाचा। हाँ वही 600 रुपये किलो चला था। अच्छा ठीक बा भेजा। बकरी खसी बेचल है ना तो बड़ दामा गाड़ी तो बाद में बेची अपना बाप के गाड़ी। लो ये 200 कम में हम दे। हटो ने बहुत छितरा बाटा तू एगो कह की बाना ना। अच्छा बेटिए के ना शादी बा 2 कुंटल ना गोश्त चाहिए। अच्छा हो जाए कुछ बयाना दे दा। ठीक बा भेज देम शाम के। जल्दी जल्दी निकला अपना अपना दुआरी ना तो बढ़ जाए गाड़ी तो बाद में बेची अपना बाप के गाड़ी।